नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। जी हाँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, अवैया 14 फरवरी, जी हाँ संगवारी हो, अवैया 14 फरवरी यानी कि वैलेंटाइन डे के दिन जो है बेनाम बादशाह फिल्म रिलीज होए बर जावत हे। हमर छत्तीसगढ़ के सुपर डायरेक्टर प्रणव झा कृत बेनाम बादशाह। जी हाँ संगवारी हो, आप मन जानते ही हो, प्रणव झा सर जो है BA first year, BA second year जैसे सुपर डुपर हिट छत्तीसगढ़ी फिल्म के निर्माण कर चुके हैं। और वही एक बार फिर आप मन के बीच में लेके आवत हे बेनाम बादशाह, जो कि 14 फरवरी के जो है ये फिल्म रिलीज होने वाला है। आप मन ये फिल्म के आनंद ले सकत हो 14 फरवरी के बाद से। और आप मन तो जानते ही हो, एमे बताए के जरूरत नहीं है, फिर भी आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि ये फिल्म में हमर छत्तीसगढ़ के सुपरस्टार करण खान है, मुस्कान साहू है और भी जो है हमर छत्तीसगढ़ के अच्छा अच्छा आप मन ला कलाकार ये फिल्म में देखे बर मिलही संगवारी हो। और आप मन हा ये फिल्म के जो है बेनाम बादशाह फिल्म के जो है गाना जो रिलीज होए ओला काफ़ी मया दुलार दे हो। हर जितना भी गाना ये फिल्म के जो है रिलीज होए हे, काफ़ी आप मन हा मया दुलार दे हो, अच्छा खासा उनकर मिलियन, काफ़ी मिलियन में व्यू गए हे। और लगातार ये गाना, ये फिल्म के जो है गाना मन के जो है हर कोई के जुबान पे ये गाना चलत हे, चाहे वो फ्रिज वाला गाना हो या फिर महुआ झरे, लगातार दर्शक मन के मया दुलार मिलत हे। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म जो है कौन कौन से टाकीज में लगही, कौन कौन से सिनेमा घर में लगही 14 फरवरी से, ओखर जानकारी दे बर आप मन ला मैं आया हूँ संगवारी हो। तो संगवारी, आप मन से मैं एक निवेदन करना चाहत हूँ कि अगर हमर चैनल ला अभी तक आप मन अगर सब्सक्राइब नहीं करे हो तो मोर मितान के जो चैनल है, ये जो नीचे में लाल कलर के जो बटन दिखात हे, ओला आप मन जरूर सब्सक्राइब कर दो, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेखर आप मन ला अपडेट मिल सके। और हाँ, आप मन सब्सक्राइब करहू तो जो बेल आइकन के घंटी हे ओला जरूर दबाहू, ताकि हम कुछ भी वीडियो डालन तेखर नोटिफिकेशन आप मन ला सबले पहली मिल सके। जी हाँ संगवारी, तो मैं आप मन से देर न करते हुए आप मन ला बता देना चाहत हूँ कि बेनाम बादशाह फिल्म जो है 14 फरवरी से कौन कौन से टाकीज में लगही तेखर बारे में। तो ये सबले पहली आप मन ला देखे बर मिलही 14 फरवरी के चंद्रा टाकीज भिलाई में, और राजनांदगांव के जो है श्री कृष्णा टाकीज में देखे बर मिलही। ओखर अलावा कवर्धा के माँ भुवनेश्वरी टाकीज में, कोरबा के चित्रा टाकीज है और सिने मूड मल्टीप्लेक्स है कोरबा के, कोरबा में दो जगह लगही ये फिल्म हा। कांकेर के जो है सिने वर्ल्ड मल्टीप्लेक्स में लगही, जी हाँ संगवारी हो। ओखर अलावा जो है खरसिया के पीहू में लगही और चांपा के मुकुंद मल्टीप्लेक्स में लगही। और आप मन ला मैं बता देना चाहत हूँ कि ये फिल्म जो है अभी संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये फिल्म जो है अभी फिलहाल 14 तारीख के ये चुनिंदा सिनेमा घर मन में ये फिल्म हा रिलीज होही हो। और बाद में जो है लगा ये फिल्म हा 21 तारीख के और कुछ सिनेमा घर में लगही, ओखर बाद 28 तारीख के और लगही। तो आप मन हा निराश झन होहू कि ये फिल्म हमर शहर में नहीं लगे, हमर सिनेमा घर मन में नहीं लगे, ऐसे करके नाराज होए वाला बात नहीं है। आने वाला समय में आप मन के शहर में भी ये फिल्म लगही। फिलहाल तो ये जो है अभी जो जगह मैं बताया हूँ उतने जगह ये फिल्म हा 14 तारीख के लगही। और भी मैं अपडेट आप मन ला दूहूँ संगवारी हो, आप मन जरूर देखत रहो मोर मितान चैनल। अभी के लिए मोला दा विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।